नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हमन बात करबो रक्षाना मूवी के थिएटर लिस्ट अउ टाकीज लिस्ट के बारे में। जी हाँ संगवारी हो, 1 मार्च के मूवी रिलीज होइया हवय, तो कौन कौन सा गांव, कौन कौन सा शहर में ये मूवी लगने वाला हवय, एकर बारे में पूरा डिटेल देबो आप मन ला ये वीडियो में। साथ ही साथ संगवारी हो, फिल्म के बारे में कुछ खास जानकारी देबो आप मन ला वीडियो के लास्ट में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो सबसे पहले आप मन बता देना चाहता हूँ संगवारी हो, फिल्म 1 मार्च के रिलीज होइया हवय, जेकर ट्रेलर संगवारी हो रिलीज हो चुके हवय। जे फिल्म ह हिंदी फिल्म है संगवारी हो, छत्तीसगढ़ी भाषा के एमा प्रयोग नहीं किए गए हवय। अउ मन कुरैशी सर के सिंघम अवतार देखे बर मिलही एमा, ओकर साथ में देत हवय लवली अरुंधति। अउ साथ ही साथ संगवारी हो, साउथ के कालिकेय भास्कर ह एमा मेन विलन के रूप में हमन ला देखे बर मिलही। संगवारी हो, फिल्म का सॉन्ग भी यूट्यूब में रिलीज कर दिए गए हवय, जो कि संगवारी हो बहुत ही अच्छा खासा ट्रेंडिंग में चलत हवय इंस्टाग्राम में। अउ फिल्म के ट्रेलर ला तो आप मन देख ही चुके होहा कि मन कुरैशी के पहली बार हमन ला सिंघम अवतार देखे मिलत हवय। अतका दिन ला हमन ओला चॉकलेटी बॉय के रूप में देखे हवन, लेकिन पहली बार संगवारी हो ओला पुलिस कॉप के रूप में देखबो। कहानी भी जबरदस्त लगत हवय संगवारी हो। तो आप मन ये मूवी ला देखे जवइया हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन ला बताथन कि ये मूवी कहाँ कहाँ लगने वाला हवय तेला। तो सबसे पहली संगवारी हो, मूवी लगने वाला अंबिकापुर में, जे सीएम मल्टीप्लेक्स वसुंधरा, भिलाई में श्री वेंकटेश्वरा पीवीआर, अउ चिखलाकसा म संगवारी हो माथुर सिनेप्लेक्स, दुर्ग में स्वरूप सिनेमा, के सेरा सेरा सिनेमा, एलवी सिनेमा, जांजगीर में मेट्रो सिनेमा, कांकेर में सिने वर्ल्ड संगवारी हो। एकर बाद बिलासपुर में 36 मॉल, पीवीआर मैग्नेटो मॉल, भाटापारा में सिटी प्लेक्स, डोंगरगढ़ में संगवारी हो श्री सिनेमा, जगदलपुर में सिनेप्लेक्स, सारंगढ़ में सिटी सिनेमा, शिवरीनारायण में तक्ष सिनेमा। एकर बाद संगवारी हो कसडोल में श्री बालाजी, कवर्धा में मां भुवनेश्वर, खरसिया में बिहू एंटरटेनमेंट, कोंडागांव में किशोर सिनेप्लेक्स, पेंड्रा में पूजा श्री सिनेप्लेक्स, तिल्दा में न्यू राज, नया रायपुर में मिराज सिनेमा, राजनांदगांव में सिल्वर स्क्रीन, रायगढ़ में संगवारी हो गोपी talkies, RK multiplex, grand mall अउ गैलेक्सी मल्टीप्लेक्स में। कोरबा में निहारिका सिनेमूर, चित्रा सिनेप्लेक्स, चांपा में मुकुंद मल्टीप्लेक्स, बिर्रा में एबीबी सिनेमा, भटगांव में श्री महल में। एकर बाद संगवारी हो, ये मूवी आप मन ला देखे बर मिलही आप मन के नजदीकी सिनेमा घर में। रायपुर में ये मूवी आप मन ला देखे मिलही संगवारी हो राज talkies, PVR Magneto mall, INOX 36 mall, 36 PVR Pandri, INOX Ambuja अउ एफएनएक्स मल्टीप्लेक्स। ये तो रही संगवारी हो टोटल टाकीज लिस्ट। संगवारी हो 40 टाकीज लिस्ट में ये मूवी रक्षाना मूवी लगने वाला हवय। तो संगवारी हो आप मन ये सब टाकीज लिस्ट में से कौन सा टाकीज लिस्ट में आप मन ये मूवी ला देखे जाने वाला हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला बताए रहेन के मूवी के बारे में कुछ खास जानकारी देबो बोल के, तो आप मन ला बता देना चाहता संगवारी हो कि अगर आप मन रक्षाना मूवी के बजट के बारे में जानना चाहत हव कि ये मूवी में कतका बजट बने हवय, अउ साथ ही साथ संगवारी हो ये मूवी कतका कलेक्शन करत हवय, जब ये रिलीज होही 1 तारीख से लेकर जब तक ये थिएटर में लगे रही तब तक के कलेक्शन के बारे में अगर आप मन वीडियो जानना चाहत हव, तो हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, हमन कलेक्शन अउ बजट के बारे में वीडियो जरूर बनाबो। साथ ही साथ संगवारी हो आप मन बता देना चाहत हव, वीडियो अगर आप मन पसंद आइस होही तो आप मन के दोस्त यार मन जगह भी शेयर करिहा। साथ ही साथ आप मन कौन कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। असने असने वीडियो हमन के चैनल में आतेच रथे। तो संगवारी हो बिल्कुल कमेंट करा कि आप मन ला कौन सा फिल्म के बारे में जानकारी चाहिए या बजट कलेक्शन के बारे में जानकारी चाहिए, ओकर बारे में हम वीडियो जरूर बनाबो। तब फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।